गौना करा के लेगिस हे। जब पहली रात रहिस हे, जब प्रताप पुरहित माता ह जब आरती धर के गुरु अमरदास बाबा जी के अपन खोली में गिस, त देखथे कि जी, अब तोला मोर ले पति खोजे के कोई जरूरत नहीं है, मैं अपन भविष्य ल जानथों। जो प्रताप पुरहित माता रहिस, तेहा 11 सोमवार के अखंड व्रत रखे के ओहा प्रतिज्ञा करिस। अउ कथे गुरु अमरदास बाबा जी ह, मैं बाल ब्रह्मचारी हूँ, साल के उम्र से मैं बाल ब्रह्मचारी के पालन करत हूँ, मैं ये शादी मोर लायक नहीं है। जय जोहार संगवारी हो, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है सतनाम यात्रा में। मैं सोना चतुर्वेदी आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, आप मन हमर पिछले वीडियो में देखे हो कि गुरु अमरदास बाबा जी ह तेलासी बाड़ा है, तेलासी बाड़ा में जो बीच बस्ती है, वहाँ जाके गुरु अमरदास बाबा जी ह समाधि लगा के बैठ गए। और वहाँ के जो जन समुदाय रहिस हे, ते सत के उपदेश दे लगिस। इस प्रकार से गुरु अमरदास बाबा जी 7 दिन तक लगातार वहाँ सतनाम के उपदेश दिस, सतनाम के महत्व बताइस कि कैसे अपन जीवन ला तारना है, कैसे सत के भजन करना है, सत के मार्ग में चलना है। ऐसे करके वहाँ के जो जन समुदाय रहिस हे, ओला उपदेश दिस। तो गुरु अमरदास बाबा जी ह वहीं तेलासी बाड़ा में रहिस अउ वहीं रहि के जन समुदाय ला, वहाँ के जो समस्त संत रहिस, ते मन ला अपन एक साथ जोड़िस अउ एक साथ जोड़ के मन ला सतनामी बनाइस मन ला। तो इसी प्रकार से गुरु अमरदास बाबा जी ह वहाँ मस्त रहिस हे। रहे के बाद में गुरु घासीदास बाबा जी अउ सफरा माता जो रहिस हे, ते ह भंडारपुरी में रहाय मन ह। त एक दिन सफरा माता ह घासीदास बाबा ल कथे कि हमर बेटा जो अमरदास हे, अमरू हे, तेह बिहाव के लायक हो गे हे, अब ओकर बर लड़की खोजे जाए, ओकर शादी करबोन। त गुरु घासीदास बाबा ल कथे, जा तेहा तेलासी जा, अउ वहाँ जाके अमरू हे तेला, अमरदास हे तेला मनाबे शादी करे बर, अब वो शादी के लायक हो गे हे। अइसे कि त गुरु घासीदास बाबा जी रहिस ते वहाँ भंडारपुरी से तेलासी गिस, अउ तेलासी गिस त वहाँ जब गुरु घासीदास बाबा जी ल देखिस अमरदास बाबा जी, त मस्त अपन पिताजी के आव भगत करिस, बढ़िया चरणामृत दे लिस, आरती पूजा करिस, वहाँ बैठारिस। त गुरु घासीदास बाबा जी ह कथे अमरदास ला, बेटा, तोर बिहाव करे के उमर हो गे हे, तोर माता के कहना है कि अब तोर शादी करना है, अइसे कहि के त मोला भेजे हे, अइसे कहे। त गुरु अमरदास बाबा जी ह कथे, ठीक है पिताजी, अइसे कहिस, काबर के गुरु अमरदास बाबा जी ह तो माता पिता के भक्त आय, माता पिता के आदेश ला टाल नहीं सके। पर कथे गुरु अमरदास बाबा जी ह, मैं बाल ब्रह्मचारी हूँ, साल के उम्र से मैं बाल ब्रह्मचारी के पालन करत हूँ, मैं ये शादी मोर लायक नहीं है, मैं एकर योग्य नहीं हूँ, शादी के योग्य नहीं हूँ। मोर कहे के मतलब कि मैं जो गृहस्थ आश्रम में मैं जा नहीं सकूँ, मैं तपस्वी हूँ, मैं अइसे कहिके अपन मन में विचार करिस। फिर भी कथे, अब माता पिता के बात ला मैं टाल नहीं सकूँ, जोन होही सोन देखे जाही, अइसे कहिस। अउ गुरु घासीदास बाबा जी ले कथे, ठीक है पिताजी, आप मन ह लड़की खोजो, अइसे कहिस। तो संगवारी, वहीं जो प्रतापपुर रहिस हे, प्रतापपुर एक गांव रहिस हे, जी बांस के भीरा कथे नहीं, वहाँ कटाकट बांस रहिस हे, बहुत ज्यादा बांस के मात्रा रहिस हे। त वही बांस के जो बीच में गांव बसे रहिस हे, आजू बाजू में कटाकट बांस रहा है, वही बांस के, एक मतलब बांस के जंगल रहिस हे, जंगल में प्रतापपुर गांव के नाम रहिस हे। जो वहाँ के जो गौंटिया के नाम रहिस, कमलदास गौंटिया नाम रहिस हे। जे अंगार मोतिम कथे, जो प्रतापपुरहिन हे, ओकर नाम रहिस हे अंगार मोतिम, ओला देव कन्या भी कहे जाए वाला। त जो अंगार मोतिम रहिस हे, तेहा 11 साल के उमर में ओह जंगल में, जो वहाँ के जो प्रतापपुर के जो गौंटिया रहिस हे, तेला जंगल में मिले रहिस हे। जब वो प्रतापपुरहिन माता ह, जब वो कमलदास गौंटिया ला जंगल में मिली, 11 साल हो गे रहिस हे कमलदास गौंटिया ला शादी होए, ओकर पत्नी के कुछ लोग लइका नहीं रहिस, ओकर घर संतान नहीं रहिस हे। जब वो देव कन्या ला कमलदास गौंटिया हा जंगल ला पा के लानिस, तब ओकर घर ओकर पत्नी के 11 साल के बाद में दू ठन बेटा पैदा होइस। जब बेटा पैदा होइस, त जो कमलदास गौंटिया रहिस तेहा, वो देव कन्या रहिस, तेला बहुत माने, ओकर बहुत सम्मान करे, अपन बेटी, अपन सग बेटी से ज्यादा ओला माने ओला। तो जो प्रतापपुरहिन माता रहिस हे, तेहा सतनाम के वो भक्त रहिस हे, सतनाम के भक्त रहिस हे, वो सतनाम के पूजा करे, वो सतनाम के आरती पूजा करथे, सब ओकरे भक्त रहिस हे वो। तो एक दिन के बात हे, जब कमलदास गौंटिया रहे तेहा, जब प्रतापपुरहिन माता पूजा करके आत रहिस हे, तब ओला पूछथे, जो प्रतापपुरहीन माता हे, तेला पूछथे कि बेटी, तेह कोन भगवान ला मानथस अउ कते भगवान के तेह पूजा करथस, अइसे कथे। त जो प्रतापपुरहीन माता हे, तेह कथे, पिताजी, मेंह सतनाम ला मानथों, मेंह सतनाम ला मानथों अउ सत्य अहिंसा के मेंह पूजा करथों। मेंह मोर शरीर, मोर तन मन में मोर सतनाम बसे हे, मैं केवल सतनाम ला मानथों। अउ जो प्रतापपुरहीन माता रहिस, तेह 11 सोमवार के व्रत रखे के ओहा, अखंड व्रत रखे के ओहा प्रतिज्ञा करे रहिस। 11 सोमवार तक के ओहा सतनाम के उपासना करिस ओहा। त जो प्रतापपुरहीन माता हे, तेह अपन पिताजी ल कथे कि मैं सतनाम ल मानथों पिताजी, अउ तोला मोर ले पति खोजे के कोई जरूरत नहीं हे। मैं अपन भविष्य ल जानथों। मोर जो ससुर होही, तेह गुरु घासीदास बाबा जी होही, अउ मोर जो सास होही, तेह सफुरा माता होही, अउ जो मोर पति होही, ते खुद अमरदास बाबा जी ह मोर पति होही। तोला मोर लिए पति खोजे के, मोला घर परिवार खोजे के लिए कोई जरूरत नहीं हे कि जब तक के मोर 11 सोमवार के जो व्रत रखे हूँ, ओकर व्रत के आखिरी होते होते तक मोर जो ससुर होही, ते खुद इहाँ प्रतापपुर में आही अउ आके मोर हाथ ला मांगही, अइसे कहिस। अउ सही में संगवारी हो, जब तक 11 सोमवार के उपास रहिस, आखिरी होने वाला रहिस हे, वइसने गुरु घासीदास बाबा जी ह ओकर घर में सात संत धर के आइस, अउ आके जो प्रतापपुरहीन माता रहिस हे, ओकर हाथ ला मांगे। जब वहाँ गे, जब प्रतापपुरहीन प्रतापपुर गे, तब ओला पता चलिस कि गुरु घासीदास बाबा जी इहाँ आ हे कमलदास गौंटिया के घर में। तो जो प्रतापपुरहीन माता रहिस, तेह गुरु घासीदास बाबा जी के चरण कमल मनिस, मस्त आरती पूजा करिस, चरणामृत लिस, काबर कि वो तो ओकर मौका खोजत रहिस हे, काबर कि तो जानत रहिस कि यही मोर ससुर होही अउ यही मोर सतनाम के, मेंह एकरे जरिए से मेंह आज सतनाम ला पाहूँ, अइसे कहिके जो प्रतापपुरहीन माता रहिस, तेह जानत रहिस हे। अउ जो प्रतापपुरहीन माता रहिस, तेह 11 सोमवार ला व्रत रखे, त सबसे पहिले पूजा पाठ करतिस, आतिस, सबला प्रसाद देतिस, ओकर बाद में अपन घर परिवार ला प्रसाद, ओकर बाद में जो वहाँ गाय गरवा रहय, ते मन ला बढ़िया भात, जो प्रसाद खवातिस, अन्न खवातिस, ओकर बाद में जो प्रतापपुरहीन माता रहय, ओह खाय। इस प्रकार से जो प्रतापपुरहीन माता रहिस हे, तेला गुरु घासीदास बाबा जी ह ओला बहू मांगिस, चिन्हिस अउ बढ़िया फलदान करिस। अउ फलदान करके जो प्रतापपुरहीन माता रहिस हे अउ अमरदास बाबा जी रहिस हे, तेकर बिहाव होइस। अउ बिहाव होके गुरु अमरदास बाबा जी अउ प्रतापपुरहीन माता शादी होए के बाद ओमन ला भंडारपुरी हे, वहाँ ले जाए गिस। अउ वहाँ भंडारपुरी में ले जाए गिस, त गुरु अमरदास बाबा जी तो तपस्वी रहिस हे, वो तो मोह माया से दूर रहिस हे, वो तो गृहस्थ आश्रम से दूर रहिस हे। तो गुरु अमरदास बाबा जी रहिस हे, तेहा शादी होए के बाद जब प्रतापपुरहीन माता ल गौना करा के ले गिस, त गुरु अमरदास बाबा जी रहिस हे, तेहा वहाँ से ओहा जब गौना करा के ले गिस, त पहली जब रात रहिस हे, गौना करा के ले गिस, जब पहली रात रहिस हे, जब प्रतापपुरहीन माता ह जब आरती धर के गुरु अमरदास बाबा जी के अपन खोली में गिस, त देखथे त जो गुरु अमरदास बाबा जी रहिस हे, ये सफरा माता कथे, "जा तोर पति के ते चरण मनाबे बेटी," अइसे कहिके सब गिस। त जब प्रतापपुरहीन माता अपन खोली के दरवाजा कर जाथे, त देखथे कि वहाँ तो जो अमरदास बाबा जी हे, तेह तो वहाँ शेर बन के बइठे पलंग में। वहाँ से फिर वापस आगे प्रतापपुरहीन माता ह। फिर दूसरइया बार कथे सफरा माता ह, "जा बेटी, तोर पति के चरण मनाबे," कही। जब दूसरइया बार गिस, त दूसरइया बार में गिस, त वहाँ तो तीन फन के शेषनाग बइठे हे, जो आज भी साक्षात जो भंडारपुरी हे, जहाँ गुरु घासीदास बाबा जी मोती महल बना हे, वहाँ आज भी वो मोती महल हे, वो सुरक्षित रखे हुए। अउ आज भी जो अमरदास बाबा जी ह सर्प के जब सब जो प्रतापपुरहीन माता हे, तेला देखिस, आज ओकरे गुरुगद्दी लगे हे वहाँ, अउ ओकर पलंग जो भंवर पलंग हे, जो आज भी वहाँ सुरक्षित रखे गे हे। अउ जो आज भी प्रमाण हे, जो वहाँ जो पलंग हे, जो प्रतापपुरहीन माता के पलंग हे, अगर वो पलंग के चार दाना अन्न के दाना डाल देबे, ते ओहा लई फूट जही। इस प्रकार से गुरु अमरदास बाबा जी रहिस हे, त्यागी तपस्वी गुरु रहिस हे, ओहा लोभ, मोह माया, ये सब से भी विरक्त रहिस हे। अउ गुरु अमरदास बाबा जी हर शादी होए के बाद भी वो अपन पति पत्नी के जो संबंध हे, वो नहीं बना पाइस। जो प्रतापपुरहीन माता हे, तेला ओहा हाथ नहीं लगे। जब ओकर शादी होत रहिस हे, तब जब भांवर गिंजरिस, त वो अपन कटार ला आगू पीछू में रखे रहय, छेका बना के रखे रहय, कटार ला रखे रहय। इतना वोहा, कहे के मतलब, गृहस्थ आश्रम से वोहा दूर रहिस हे। इस प्रकार से जो गुरु अमरदास बाबा जी रहिस, तेहा भंडारपुरी में बढ़िया महिमा देखाय हे वहाँ भी। अउ आज भी भंडारपुरी में वो जो घर हे, गुरु घासीदास बाबा जी जो मोती महल बनाए रहिस हे, जहाँ गुरु अमरदास बाबा जी जो प्रताप पुरहिन माता के जो खोली हे, आज भी जैसने के तैसने हवे। अउ वहाँ जो बड़े-बड़े खमियार लगे हे, जैसने घर बने रहिस हे, वैसने आज साक्षात वहाँ हे। अउ इस प्रकार से गुरु अमरदास बाबा जी हे वहाँ सत्य के महिमा देखाइस, अउ सत्य के महिमा देखा के गुरु अमरदास बाबा जी हे राते रात वहाँ से निकल गे। इस प्रकार से गुरु अमरदास बाबा जी हा अपन जो संसारिक जीवन हे, ओला त्याग दिस अउ त्याग के तपस्वी बन के, फिर से तपस्वी बन के, फिर से सतनाम के जो महिमा हे, ओकर गुणगान गाए के लिए, ओकर परिचय ला लहराए के लिए गुरु अमरदास बाबा जी ह फिर से वहाँ निकल गे घर से। तो संगवारी हो, आप मन ला हमारी वीडियो ह अच्छा लगिस होही तो लाइक और सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा, सबसे ज़्यादा शेयर करे करो संगवारी हो। शेयर करथो तो मोला अच्छा लगथे, काबर कि एक दूसरा से मालूम पड़थे कि गुरु अमरदास बाबा जी के जो अमर कथा हे, ओकर बारे में हम जानत हन, ओकर बाद दूसरा जानत हे, ओकर बाद तीसरा जानत हे, ऐसे जानत जानत पूरा भारतवर्ष में फैल जाए संगवारी हो गुरु अमरदास बाबा जी के जो अमर कथा हे। अब मोर उद्देश्य यही संगवारी हो कि गुरु अमरदास बाबा जी के जो अमर कथा हे, जेकर बारे में जो हमर आने वाला बच्चा मन हे, वो मन ह नहीं जाने, वो मन ह एकर बारे में जाने, अउ बढ़िया ओकर जो महिमा हे, ओला माने अउ समझे, अउ गुरु अमरदास बाबा जी के भक्त बने। तो जय सतनाम संगवारी हो, जय छत्तीसगढ़, जय सतनाम।